हाँ तो संगवारी हो, कैसे हवा? हवा नहीं तो भरवा ले हो तो फिर बढ़थन आगू। ओके। त संगवारी हो, आज बात करबो जेसीबी के। अउ जेसीबी ह तो अनेक प्रकार के काम आथे। हल्की सी माटी कोड़े ल काम आथे अउ ट्रांसपोर्ट के लिए काम आथे अउ रेता ला ट्रैक्टर में चढ़ाए के काम आथे, लेकिन ए जगह तो खंभा के बिजली बनाए के लिए काम आथे संगवारी हो। त संगवारी हो, आपो मन जानत हा कि हमर भारत देश ह अव्वल नंबर म आथे जुगाड़ करे म। त यह तो सिर्फ बिजली बनाथे, लेकिन नहीं, कई जगह तो बारिश के चलते स्कूल नहीं जा सकत लइका मन। त देखव ये वीडियो। मेरे माही तेरी याद आ गई, हल्की हल्की सी बरसात आ गई। त संगवारी हो, हमर भारत देश ह तो अव्वल नंबर म आथे जुगाड़ के क्षेत्र म। त संगवारी हो, ए जगह सिर्फ बिजली बनाए के ही काम नहीं आथे हमर जेसीबी ह, लइका मन ला स्कूल से घर ले जाने के लिए भी काम आथे। चुरा के ले जा। तोला तो पक्का भगा के लेगही, अउ ऐसे भगा के लेगही, दुनिया देखते रह जाही। भगा के ले जा, उठा के ले जा यार। आ रहा हूँ। एकर बॉयफ्रेंड तो जेसीबी ड्राइवर, ओकर नाम से जेसीबी लेके आथे संगवारी हो। कभू रिक्शा ड्राइवर होतिस त, ए बड़का दे। हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? त रिक्शा ड्राइवर होतिस ना, ते कभू भगा के ले जा, उड़ा के ले जा नहीं कहतिस, काबर कि फेर ओला रिक्शा म लाज लगथे। त संगवारी हो, कुछ गोबर दिमाग के मन गधा ल गधा समझ लेथे अउ खुद गधा बन जथे। ए भुरवा चुंदी गधा ल दू थपरा मार के सोचिस कि गुस्सा आ जही अउ दौड़ही जोर से अउ मैं एकर ऊपर बैठ के मस्त मजे रहा, लेकिन उल्टा होइस संगवारी हो, जब ओकर गोड़ ल धर दिस अउ देखव। गजब बेइज्जती है।